गाई तक क्षीर नहीं चली आसली तो गाई तक बुढ़ापा नारायण ठाकुर बनते एटी गाई गरुड़ देव गाई तक वर्षा के पानी गाई देख सकाल वर्षा। तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गाइस। तो गाइस सकाल सकाल उठी पड़ती गाइस तो मु भोर तो उठी भोर उठी शुई पड़ी गाइस देख ए मेघ आज दिनटा मेघ हम आज दिनटा हम काल आज 9 तारीख आज हम आज हबार ही अच्छी काली पाखर गाइस मेघ फेघ ना वेदर जा जना पड़ी सकाल सकाल गाइस मेघ ये जी इरिटेटिंग गाई जीवन आहा क्या कहबी मोर स्पंदन माँ माँ वर्षा केबे बंद हम कह तो माँ 11 तारीख हैं 11 तारीख 10 तारीख पर न हबार थिला 11 तारीख तो गाड़ी देखो एबे सकाल सकाल ठीक बाहर ठंडा चुली पाखरी गरम बाहर ठंडा एठी गरम किसी पोएम नहीं कहबी किसी शायरी मुहरे उगुनी गाइस गाइस देखो एबे भात बसची बेटी गाइस चुली पाखरे देखा तेनू पहली पहली बार बे होने लगा दिल बेकरार बे हाय मुझे प्यार नहीं हुआ कोई जान लो मुझे प्यार नहीं हुआ गाइस सकाल टाइम एगुलो सब गुछी देवा पड़ो गाइस चलो गुछी देवा गाई देखो सकाल वर्षा सकाल सकाल वर्षा गाइस वर्षा कि मेघ गाई एमती वर्षा कौन पे होची बुझा पड़ुनी एबे सिचुएशन ता ऊपर वर्षा गाइस गाइस एटा कौन कुओ ना मां एटा कौन मां दीटा तार तार बारिला मोर गाइस मु छोट करे जेमती वर्षा देखे सेते गाइस स्कूल जाउतली हला ए कागज रे छोटे छोटे डोंगा बने गाइस सेते फील अलगा भई आसे स्कूल रे गाइस जेते वर्षा हबो पाठ पढ़ा हबनी जेमती तमे स्वर्ग रे अछो सेमती गाइस फील हो एते खुशी आ एक्साइटमेंट लेवल एते गाइस हाई जाय सार के थाउ एबे जाउ बई बैग सब पुछे दियो बस वर्षा होची गाइस स्कूल हला सेबे का टाइम स्कूल गाइस सारा सिबे पढ़ाई छाता नहीं कि वर्षा जिन सार न गई से दिन मुझे मनिटर थी भाई पूरा रजा सी फिल आस समस्त कहे एटा कर सेटा कर सेटा कर सेटा कई गाँ स्कूल है से मटी थाए मटी थाए माने ऊपर छात अच्छी पक्का अच्छी चारिपटे कि तले मटी थाए बुरा मेले दे पड़ा आ बाहर गई स्कूल बाहर ये आंठे नाखा पानी हो आंठे हाँ आंठे उपर पानी हो खाल थाए कहीं से पानी रे आमे कागज डंगा भसवा सी गाइस से पाठ पढ़िया भी इच्छा होगा से गाइस जा जा रे भासी भासी जा नौका मोर भासी गाइस से पाठ पढ़े से थीम गुड़ा पोएम गुड़ा पूरा बढ़िया लाइन रे से पढ़ा गाइस फील अलग प्रकार आसो पढ़ाई इंटरेस्ट लगे प्लस गाइस से नौका भसवा से जहाज रे से टाणिकी आनबे से गाइस गोटे थिला विषय गोटे थिला टपिक गोटे थिला ये जहाज नौका आसची पूरा से थीम रे वर्षा होची आमी ता भितरे पसी जीबा पूरा से बोई भितरे पूरा जेमती मने होबो गाइस ये संध्या हे जीवो छुट्टी हे गला गाइस वर्षा वर्षा टिपि टिपि पड़ची संध्या गला घरे आसिले खाई देले बस मां कुलरे गाइस सुई जीबी पूरा पूरा सुई जीबी आ बाहरी भी दुटाली बाहरी ना से वर्षा वर्षा जेते जाऊ आमी टिके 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 बड़ हेली टिके टिके बड़ हेली टिके टिके बड़ हेली तब निजे वर्षा रे गाधेली गाइस मु एई वर्षा हम दीपर बेले ना घरे गाधेबी छुट्टी चले बाहर को बाड़ी पटे पटे सेपटे वर्षा हो वर्षा रे गाइस मु पूरा एमती कादर लाहाली कर देबी देखी सेठी घुसाड़ी एते गाइस फील अलगा कर गाइस देखो सकाळे वर्षा होची ता गाइस 5 बजे तक गाइस तरकारी राती के रहू खाई निकली राती पाँच दिन दी दिन राती खाई न तो गाई देखो वर्षा है रास्ता गाइस काद पूरा एक क्लास काद गाइस टेंशन नहीं मोर अभ्यास अच्छी गाइस 20 साल का तजुर्बा है इस हाँ हाँ गाइस 20 साल का तजुर्बा है मुझे इस रास्ते में तजुर्बा है चलने का 20 साल का तजुर्बा तो गाइस अभी पुराना घर को जाऊँ गाड़ीटा चार्ज बसची ना
কালি বসে দিয়ে আসলি সকাল আজি সকাল 24 আবার সেইগুলা গাই 12-24 ঘন্টা ହେଇଗଲା ଗାଇସ୍ ଗାଡ଼ି ତା ବୁଢ଼ାପା ଚାର୍ଜରେ ଖୋଲିଛନ୍ତି ନା ଖୋଲିନାହାନ୍ତି ମହାପ୍ରଭୁ ଜାଣନ୍ତି। ଯାଇ ଗାଇସ୍ ଦେଖି ଆସେ ଚାର୍ଜ କେମିତି ଚାର୍ଜରେ ବସେଇଥିଲି କେମିତି କ'ଣ ହେଇଛି ନ ହେଇଛି। ପୁରୁଣା ଘରକୁ ଗାଇସ୍ ଦେଖେ ଏଠି ବୁଢ଼ା ଆସିଗଲେ ଗାଇସ୍ ଏ ଘରକୁ ପୁରୁଣା ଘର ହଁ ଗାଈ ଦେଖ ବର୍ଷାରେ କେତେ ପାଣି। ଗାଈ ଦେଖ କେତେ କାଦ ବର୍ଷା ଗାଈ ଏବେ ଚାଲ ଦେଖିବା ଚାର୍ଜ କେତେ ଗାଡ଼ି ହେଇଛି। खुल जा टांग टांग टणाओ टिस्टिंग टणाओ टुडुम डुम टणाओ पहचाना मुझे टुम डुम टणाओ टुम डुम टणाओ टुम डुम टणाओ ହେଇଛି ଗାଇସ୍ ଗାଡ଼ି ଚାର୍ଜ ବସି ଛାଡ଼ିଛି ଗାଇସ୍ ଗାଇସ୍ ଗାଡ଼ି ଚାର୍ଜ ଦେଖିବା କେତେ ହେଇଛି ଗାଡ଼ିର ଟୁମ ଡୁମ ଟଣାଓ ଗାଡ଼ି ଚାବି କାହିଁ ଗାଇସ୍ गाड़ी चाबी ना चाबी नहीं पड़ी कि माँ देखी कौन है चेडी लाला है कि चारू धार लाला है कि खाली टिके टिके देखा जाए मथा बालू से देखते हैं हाँ देखते हाले देखा जाए और कौन गुड़ गज बुढ़े उठे डॉक्टर को नहीं की दियो कतला ले वर्षा रे छाड़ू उठ के ले बाल से जीव दे बालू से तो चोखे दिन जावा ये ऐसी जो चोखे दिन ली पर ना डॉक्टर बापा नहीं जो हूं जानी डॉक्टर टीचर करते चोकटा सुविधा है ना चाहिए करवाने এই মেডিসিন এটা উঠে এটা মলম যাই দিলা আনা এটা ছাড়ুন দিকে ঝাঁকিরে বুড়ি মা সরি সরি আর এটা উমুতরঞ্জন কেরা কি রে এটা উমুতরঞ্জন পেন বাম হ্যাঁ ভালা না রা ভালা না না পেন মানে বিন্দিনে ফিন্দিনে মারুনতি আউটা মাথা ঘুরিয়ে নে না আউটা খুশি করা সকাল মোটে করি বলিনি আর ভোগ নাই মোটে নেই খাই রে দিনে কত কিলা সকাল অতকা গানে পাখা খাইছি ঠিক আছে আর কালকে সে দুধ খাইলা ঠিক রে হ্যাঁ দুধ আছে রে হ্যাঁ অতকা গানে দিচ্ছি সে লালা গাই যায় অতকো ঔষধ ছাড়া হয় অতকো মলম ঘষি হ্যাঁ আবার ঠান্ডা তেল যে বড় ছুয়া দিতলা সে মাথা তো গাই তো বুঢ়াপা নারায়ণ ঠাকুর বনিଥିଲେ এটি গাই গৌর দেবতা এটি গাই সখী বোধে ঠিক আছে রাধা বোধে বনিଥିଲେ তো গাই চলো କ୍ଷୀର ନେଇକି ପଳେଇବି ବୁଢ଼ାପା ଗାଇ ଦେଖ ଜାଲ ବନୁଛନ୍ତି ଦେଖି ଦଉଛି ଏଇ ଦେଖ ଗାଇ ବୁଢ଼ାପା ଏଠି ଜାଲ ଫିଟିଂ ଚାର୍ଜ କରୁଛନ୍ତି ଫିଟିଂ फिटिंग नाम तो सुना ही होगा नाम तो सुना ही होगा तो गाइस एबे क्षीर नहीं नेली एबे गाइस चलो पळेबा घर को टिके गुड़टा टिके एठी टिके धुई दबा गुड़टा धुईदेने भल मोबाइल अच्छी गाइस जदि टिके गड़ हड़कीब मोबाइलटा जीव गाई तक क्षीर नहीं चली आसली गाइस कुचालीगुड़ा स्कूल आसली गाइस कुचालीगुड़ा स्कूल आसले गाइस एबे क्षीर रखीदेली बर्षारे गाइस चपिंग चपिंग करछे कादो कादो ना सेति भलो ए दे गाइस खरा देखो আমি কেন খুশি কি খাবা রান দিবে না
ঋতু দেখো এটি গাই ଗୋଟେ ରିଆଲିଟି କଥା କହିବି ସତ୍ୟ କଥା ସବୁ ପୁଅ ମାନେ ଶୁଣ ତମେ ଯିଏ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ ଗାଇ ତମକୁ ଫିଲ୍ ଆସେ ଯେ ମୋର ଯିଏ ଅଛି ଜିଏଫ୍ କି ବିଏଫ୍ କି ସାଙ୍ଗ ମାନେ ଯା ତମେ ଭଲ ପାଉଛ ଯାହାକୁ ତମକୁ ସ୍ୱର୍ଗ ମାନେ ପରି ଭଳିଆ ଦେଖାଯାଏ ତମ ଥଟ୍ରୁ ଭାବୁଛ ତମେ କିନ୍ତୁ ଜେନେରାଲି ଆମେ ଦେଖିଲା ବେଳକୁ ସେଟା ଏତେ ଖାସ୍ ନାହିଁ କିନ୍ତୁ ତମେ ଯେ ମାନେ ସବୁବେଳେ ତା କଥା ଚିନ୍ତା କରି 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 ତମେ ତାକୁ ଭାବୁଛ ଯେ ସିଏ ପୁରା ପରି ସିଏ ଯଦି ନା କହିଦେବ ବୁଝିପାରୁ ନାହିଁ ତମକୁ କେମିତି ମନେ ହୁଏ କିନ୍ତୁ ନା ଗାଇ ସିଏ ଏତେ ବି ସୁନ୍ଦର ନୁହେଁ ସେଟା ତମେ ଭାବିବାର ଥଟ୍ରେ ଏତେ ଭାବୁଛ ଡିପ୍ରେସନ୍ 99.9999999 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସରେ ଭାବୁଛ ତମେ ଯିଏକି ସେ ତମକୁ ଟିକେ ଗେଡ଼ି ଟିକେ ଲମ୍ବା ଟିକେ ପତଳା ତମେ ତାକୁ ପୁରା ଦେଖୁଛ ଯେମିତି ପୁରା ପରି ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଆସିବନି ତେରି ମାथे की कुमकुम को मैं तिलक लगा के घूमूंगा बस मेरे लिए तू साल भर में माल पुए बना देना तुमको कैसे फील्टा आसुची ना ऋतु किंतु गाई से एते भी सुंदर नुहे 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 ଧର ମୁଁ ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଧରା ଯାଉ ଋତୁର ମୁଁ ଗୋଟେ କଣ୍ଟେଣ୍ଟ କ୍ରିଏଟ୍ କରୁଛି ସେପଟେ ଯା ଧର ଗାଇ ତମେ ଜଣକୁ ଭଲ ପାଉଛ ହେଲା ତମେ ଭଲ ପାଇଲ ପାଇଲ 2 ମାସ 3 ମାସ ବର୍ଷେ 2 ବର୍ଷ ପୁରା ତମକୁ ସିଏ ପରି ଭଳିଆ ଦେଖାଗଲା ତା ବିନା ତମେ ଗାଇ ହଁ ତମେ ଗାଇ ଯାଉ କୋଉ ଝିଅକୁ ଠପେ ଟିକେ ଟେକିକି ବି ଯାଉନ ନା ତମେ ଏଠି ଲୟାଲ ହଉ ଯେବେ ଗାଇ ତମେ ତାକୁ ହେଟ୍ କରିକି ଗଲ ସିଏ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲା ତମେ ହେଟ୍ କଲ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ଯେତେବେଳେ ତମେ ଦେଖିଲ ସିଏ ଗାଇ ସେତେବେଳେ ପୁରା ପୁରା ଡାକୁ ଗାଇ ସେତେବେଳେ ତମକୁ କି ଫିଲ୍ ଆସି କୁହ ନା ପୁରା ଶତ୍ରୁ ଗାଇ ତମେ ତା ବିଷୟରେ କୁହ ସିଏ ସେଟା ଗେଡ଼ିଟା ଇଏଟା ସେଟା ମେଟା ସେଟା ଏତେ ଭଲ ଏବେ ଯିଏ ଆସିଛି ଭାଇ ଇଏ ପୁରା ପରୀର ଅପସରୀ ପରି ତମେ ଗାଇ ଭାବୁଛ ଯାହାକୁ ଅତିରିକ୍ତ ଭାବି ନେଉଛ ସେଥିପାଇଁ ଇଏ ଗାଇ ସିଏ ତମକୁ ପରି ଭଳିଆ ଲାଗୁଛି ନହେଲେ ସବୁ ଝିଅ ବି ଏତେ ସୁନ୍ଦର ନୁହନ୍ତି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଭାଇ ସିଏ ମତେ ଏବେ ପିଟିକି ପଳଉଥିଲା ପିଟିଲୁ କାହିଁକି କହ ବେ ପିଟିଲୁ କାହିଁକି କହ ଯା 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 ନେଇ ଛୋଡ଼ୁଙ୍ଗା ଗାଇ ଇଏ ମତେ ଏବେ ପିଟିକି ପଳେଇଲା ପଟାସ କିନା ପିଟିଛୁ ନା ପିଟିନୁ ହଁ କି ନା କହ ଗାଇସ୍କୁ କହ ପିଟିଛୁ ନା ପିଟିନୁ ନହେଲେ ଛାଡ଼ିବିନି କାନ୍ ପିଟିଛୁ ନା ପିଟିନୁ ଗାଇସ୍କୁ କହିକି ଯା କହିକି ଯା ଗାଇସ୍କୁ କହିକି ଯା ପିଟିଛୁ ନା ପିଟିନୁ କୁକୁରର 1 ନମ୍ବର ଗୁଣ ଅଛି ୟା ଭିତରେ নাটা তাহলে সন্নু বাঘ গাইস পুথি পুস্তরে এমিতি ବି ମା ଅଛି ଯିଏ ତା ପୁଅର ଆଙ୍ଗୁଳି ମୁଡେ ଗାଇ ଏଇ ପାଣ୍ଡା ସେଠୁ ଆଙ୍ଗୁଳି ମୁଡେ କିଏ ପିଟିଛି ମୁଁ ପିଟିନି मोबाइल लिया सामान लिया ते बोलना से मुरे मार दो ना ओडी बोलना तो जे पंग धाड़ी पांडु आसनु गाइस तुमको कई सांग पचारुनी ना पचारिब गाइस ताकू केतेबेले टिके टिके वीडियो देखि गाइस ताकू पटे पुटा देकी तापर टंका 5000 कि 2000 ये 200 टंका भी गाइस नहीं आसो सी फोन करी करी तो मुंडो खराब कर दो खाली सकाळे थरे सदळे थरे दी परे बेले थरे
ଖୋଜିବନି ଗାଇସ୍ ତମକୁ ଖୋଜି ଖୋଜି ଆସି ତମ ଘର ପାଖକୁ ଆସିକି ବସିଯିବ 200 ଟଙ୍କାଟେ ପାଇଁ ଗାଇସ୍ କିନ୍ତୁ ଏଠି ଯେ ସାଙ୍ଗ ସାଥିରେ ମିଳରେ ଯେ କେତେ 5,000 10,000 ପଡୁଛି ସେଟା ମ୍ୟାଟର ନାହିଁ କିନ୍ତୁ ଗୋଟେ 200 ଟଙ୍କା ଯଦି ଦେଇଦବ ନା ଗାଇସ୍ ବେ କାଇଁ ବେ ନେଇଯାଇଥିଲୁ ପୁରା ସକାଳେ ଦ୍ୱିପହର ହେଲାଣି ଏଇଥିପାଇଁ ମୁଁ ଦିଏନି ହଉ ସଞ୍ଜବେଳେ ଦେଇଦେବୁ ମା ପଇସା ନା ସେଟା ମା ପାଖକୁ ନେଇକି ଧାର ନେଇକି ଦେଇଥିଲି ତତେ ତୁ ଏମିତି କଲେ ହବ ନା ହଉ ଦେଇଦେ ଏତେ ପେଦ ପଇସାଟା ଖାଇନେଲା ଏଇଥିପାଇଁ ମୁଁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଦିଏନି ଗାଇସ୍ ଏଇ ଥଟ୍ଟା ମୁଁ ନିଜେ ରିଏଲାଇଜ୍ କରିକି ଦେଖିଛି ହଁ ସତ ତାହେଲେ ଗାଇସ୍ ଏବେ ଦୀପର ଗାଇସ୍ ଗାଧେଇ ନେଲି टाइम देखो गाइस 1:40 45 44 तो गाइस देखो अबे भात और तरकारी खाने तो गाइस खाई कर सारी एपटे टे बुलिया ପାଇଁ ପଳି ଆସିଥିଲି ବାହାର ଗାଡି ନେଇକି ବାବା को ନେଇକି ଗାଡି ବୁଲିବା ପାଇଁ ପଳି ଆସିଲି ଏ ବୁଲି ବୁଲିକି ପଳେଇବି ଆଉ ଘରେ ବସିଲେ ଯିବି ଦଉଥିଲେ କେତେ ବସିବ ତମେ तो गाइस एबे घर को चली आसिली गाइस एबे गुरु मन को तानू लेके जीबी बुढ़ा पर एबे तानू एई देख गाइस लागबे तो एई तानूटा गाइस लेके चलो एई तानूटा लेके चलो खाइबे गाइस गाइस देखो रास्ता रे साग बछा चलछी गाइस देखो कुचा लोटा बोलू चल गाइस या তাহলে গাইস তো গাইস খাই খাই শুই পড়লি গুড নাইট হ্যাপি স্টডি রাধা কৃষ্ণ রাধা কৃষ্ণ রাধা কৃষ্ণ